जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे फिर से एक ठन नया वीडियो आप मन के संगवारी। आज ना मैं जात हवं रायपुर, तो एक बहुत बड़े इवेंट होने वाला हे, उहाँ ला चला, तो उहाँ ला ना लेके चला हूँ आज इवेंट में। मिलो फिर कुछ समय पश्चात। मैं हर अभी ना जो चढ़े वाला रथे सीढ़ी, तेमा जात रहे ने, तब फिर आगे चल के आगे देखे हूँ कि ना एक ठन आगे थोड़ा, हाँ, मशीन लगे चढ़े वाला। मैं कि दू बेचारा के वेस्ट कहा जाए वैसे कि नहीं, मैं चढ़े ला आगा मैं। ये देखते चुपचाप थे। दे मैं जैसे करके दे चुपचाप खड़ा हो जाता। हाँ, दे निकल जाएगा सफर में अपन। बढ़िया सुविधा हे का यहाँ? बहुत खोजे अउ देखे परखे के बाद मिलिस मोला 8, प्लेटफॉर्म नंबर 8। दे हरे दिखत हे प्लेटफॉर्म नंबर 8 हरे हा। बहुत कष्ट मैं झेले के बाद मिले हवय हा मोला। अभी मोला जब अपन सीट खोजे पड़ी, पता हे, एक सांस रगड़ के। ये हरे यूके निषाद। संगवारी हो, आज हमन जात हन रायपुर, नवमी जोहार कार्यक्रम में जात हन। बहुत ही अच्छा मजा आही, बने रहो वीडियो पे। जो भी मजा आही तेला तुमन ला दिखाहूँ मैं, हाँ। कैसे कैसे मजा करथन तेला, है ना? का मजा तो कोई कह नहीं आ सके, जैसे कुछ हो सकथे, है ना? तो तुमन ला दिखाहूँ मैं, बने रहिए अभी आगे तक, ठीक है। बहुत समय पश्चात अपन ट्रेन ला पाए ना हमन, लेकिन एक बार घूमत रहे वाला ट्रेन होही कि, लेकिन दे वाला ट्रेन हरे जी, हमर दिखत नहीं का तुमन ला? हाँ। नहीं दे, दे वाला ट्रेन हरे हमर। चल तुमन ला मोर सीट दिखा देन, मैडम हरे में सब करे पहुँच गए हवय। मोला आए में थोकन टाइम हो गइस सब का, तेखर नाम से ना पूरा कैंडिडेट्स मन आ गए हवय, सब के रे पानी बादर के। अरे तो भैया, इवेंट के बारे में कुछ बताते, आज जात हस त। दो शब्द बोल दे यार। चंदो सब बोल रहे हैं। जरा बताएं, इवेंट हा नोनी जोहार कार्यक्रम होवत हे रायपुर में, जेमा छत्तीसगढ़ गिरी कौन समिति के द्वारा कराया जावत हे। और एमा जितना भी हमार छत्तीसगढ़ के वॉलंटियर होय, है ना, उनका सम्मान बर, उनका प्रोत्साहन दे बर ये इवेंट कराया जात हे। जे हा बेबीलोन रायपुर में होटल में होवत हवय। और हमन तो जात हन, आप मन आके बतावा। कौन कौन आए हवय, एक बार जरूर बताहा कमेंट में से कि कहना है भैया के। बता रे। तरह से हमारे मिलन फिर कुछ समय पश्चात, बस अभी ट्रेन निकलने वाला है हमारे मन के। हम सभी लोग जा रहे हैं रायपुर। पूरा बहुत जन है, आगे आगे आप लोग को दिखाऊंगा। आगे ना तुमन ला दिखाऊंगा कि कौन कौन जात हन हमन तेला। अभी फिलहाल ट्रेन में बैठे हैं तो कोई के पता नहीं हवय, लेकिन जावत हन हमन, अब्बड़ झन जात हन। रायपुर में आज इतना भीड़ हो जाएगी कि मैं जानत नहीं रहा। अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा। हाँ, वही हरे रायपुर स्टेशन, पहली बार आए हमन ह। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पूरा कैंडिडेट सब रायपुर पहुंच गया। गहरे दिल। ये रखे हैं। दिखा, दिखा दे तुम। हेलो रायपुर। तो आप सभी का हार्दिक हार्दिक। पिछले बार जब हम रायपुर आ रहे हैं ना, टीटी वाला पकड़ ले सब जाने, साले का 200, पूरा 65 रुपये दे के छूटे रहे ना मने टीटी वाला मन ला। अच्छा बात है, रहेगा, पकड़ना चाहिए, रहना चाहिए। अगर तो गलती कर रहे ना हम, तेकर नाम से। आखिरकार संगवारी हो, हमन अपन जो मंजिल तिहाँ ला पहुँची गेन, जिहाँ ला आना रहिस हमन ला, तिहाँ ला कुछ समय पश्चात निकलो फिर हमन आगे की ओर। भैया भी बहुत कष्ट के साथ पहुँचे हैं आज। फाइनली बहुत एकदम कठिन सफ़र करके यहाँ पहुँचे हैं। काफ़ी अच्छा लग रहा है जगह को देखकर। अब देखते हैं आगे क्या होता है। हाँ। चलो, तुमन ला अंदर लेके चलता हूँ अभी। अरे, तो अरे। का है ना, टिकट टिकट के व्यवस्था होगा, जात ना पर रूम में। काफी तगड़ा दिखा था यार, देखा तो चल पूरा झकाझक लाइट बस दिखा था वो। जाना, जाना, जाना। डराथस काहे? मैं तो ऐसे। बहुत ज्यादा होगा, बहुत ज्यादा होगा। भाई, हम पहुंच जाबो ना। First floor, Mansi. So tired, guys. 212 है तो 15 है ना? हाँ, हाँ। ये है 14-15 दिया वाला है हम लोग का रूम। चलो अंदर चलते हैं फिर। लाइट गोल होगे लगथे। देख, देख, बार, बार, बार। हाँ, अब ये लाइट नहीं बरत हे। अरे, लाइट नहीं बरत हे, नहीं हमार चार्जर। अरे, ओला लगा, चाबी, चाबी लगा नहीं। अच्छा, चाबी। चाबी लगा नहीं। बड़ी लाइट। हाँ। सही? पूरा एकदम। ये देख ना। अरे वाह। भयंकर जबरदस्त। अरे। ओ, ऐसे मार देगा। अब बड़ी लाइट है, मतलब कैसे गोल हो गए। बस, बस, बस। पहली बार। रुक जा भाई। कहाँ रखे हो बैग को? साइड में रखो ना इधर। हाँ। पहली बार आऊँ मैं, इतना आया तो बहुत अच्छा लगा था, मन लग एकदम गद्दा वाला रूम है। सुन ले, मोर फोटो ले, दो ले। दे, मोर भाई। देती, दे दी ना का। पूरा ऑर्डर, पूरा सब व्यवस्था है भाई। पहली बार रूम आए तो अच्छा लगा थे। ये देख, पानी बाटल वाटल के सब व्यवस्था है। हाँ, हमरे का सामान है, देखा तो इवेंट है भाई। बहुत सारा इवेंट हुआ है। कार्यक्रम देखा था, अरे दादा रे, बाकायदा आईना वाईना। तो आई तो सुख है का। ये तो देखा था। ओही कइसे नहीं पड़े तो मोर समझ नहीं आता हवय। ये वाला बाथरूम मन बड़ समस्या है भाई, तेखर दाई मन भारी परेशान होए वाला बाथरूम में। कैसे मैं? कैसे करी होगा? तो चला संगवारी, अभी हमन जावत हवन भोजन पानी की व्यवस्था में। चला चलथन फिर का का नाश्ता पानी मतलब तुमन तेला ना, तुमन ला दिखाहूँ अभी। ठंडा के सीजन है, थोड़ा सा ना स्वेटर पहने लगथे ना, तेकर ना फिर तुमन ला फिर लेके चलथों भोजन पानी की व्यवस्था में। ले चम्मच लाए मोरो बर। कैसा लग रहा है? यूके काई तो भाई है। भैया, पनीर ले आना ना। ए, यूके। कैसा लग रहा है आप लोग को आज होटल में आए हो तो? एकदम मस्त। गोपाल भैया, खाना ना खा के कैसा लग रहा है आपको आज? एकदम अल्लाह रहा, तो बहुत अच्छा लग रहा है। और सबसे ज़्यादा अच्छा तो पनीर चिल्ली है। मैं दो प्लेट खा चुका हूँ। मेरा तो एक प्लेट खत्म नहीं हो रहा है उसमें। भाई, मेरे को खाते खाते नींद आने लगा। इतना स्वाद है इसमें। बहुत ज़्यादा, क्या बताऊँ, लेकिन मन नहीं भर रहा है। हाँ, अम्मट। दीदी, सूप कैसे लगा तोला आज? बहुत अच्छा लगा था ना? सूप अच्छा लगा था, ज़्यादा। तब मैं गए कटोरी पिए हूँ सूप ला। अरे, केरोसिन पिए ल पड़ा थे। ते काई देगा? केरोसिन। केरोसिन? मिट्टी तेल। अरे दादा रे। मिट्टी तेल मोल पीना कदी मिला मिट्टी तेल। चल मिट्टी तेल पी खात हूँ। भोजन के व्यवस्था में दे हवय चावल, दाल, सब्जी, का का सब्जी नहीं जाना, तो पनीर बस जले, लेकिन अभी चिकन नहीं आएगा, पूरा पनीर, पनीर ले मन बना दे, मजा नहीं आता, आप बताओ। का भाई, पनीर की सब्जी जाने। मटर पनीर, छोले पनीर, शाही पनीर, पूरा पनीरे पनीर ला भर दे हे। तो हाय राम। पनीर ह खाए में मजा नहीं आया मोला, का करां बता। सीठा लगथे गा। जे चटनी में खा, हाँ। नहीं, मैं दाल में पी, दाल में, दाल अच्छा है। तो मेरा पताल चटनी पिसवा। पिसवा दे भैया, सही कहे। एक नंबर बात कहे हस। पताल के चटनी में इतना मजा आ जाती। तो बता ना नहीं। माने जाथे कि साइकिल में जो है ना, हमर बबा मन के साइकिल ऐसे की के, वो जो माने में छोड़ के गए थे ना, रायपुर आ रहे सब था। हाँ। हाँ, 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 सही बात है, लाइट वाइट लगा के रखे हैं भाई। या, या, या। घुमा, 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 भैया, घुमा। तो कुछ किया कि बस आगी तापने के लिए? अभी कर। तो चला संगवारी, आज के वीडियो बस इतने ही, मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में। वीडियो कैसे लगी कमेंट में जरूर बताहा एक बार, ठीक है।